वज़ीर आज़म शहबाज शरीफ आज एक रोज़ा दौरे पर कोयटा पहुंचेंगे। बलूचिस्तान में अमन व अमान की सूरत हाल पर नेशनल एक्शन प्लान की एपेक्स कमेटी के इजलास की सदारत करेंगे। ज़राए के मुताबिक इजलास में फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर, वज़ीर आला बलूचिस्तान सरफराज बुगटी, वफाकी वज़रा और दीगर सिक्योरिटी इदारों के आला हुकाम शिरकत करेंगे। इजलास में बलूचिस्तान में अमन व अमान की सूरत हाल के हवाले से अहम फैसले भी किए जाएंगे। फील्ड मार्शल का सरहद पार से होने वाली दहशतगर्दी को पूरी कुव्वत से कुचलने का आज़म, कौम की मुकम्मल हिमायत से दहशतगर्दों के पनाहगाहों और सहूलतकारों का मुकम्मल खात्मा यकीनी बनाने का ऐलान। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर का नेशनल डिफेंस यूनिवर्सिटी इस्लामाबाद का दौरा। पास आउट ग्रेजुएट अफसरान से खुसूसी खिताब में कहा, दुश्मन की इंटेलिजेंस एजेंसियों की सरफरास्ती में काम करने वाली प्रॉक्सीज और नेटवर्क्स के तमाम अज़ाइम नाकाम बनाएंगे। जंगें सियासी नारों से नहीं जीती जाती, ईमान, इत्तेहाद और तंजीम के सुनहरी उसूल ही कामयाबी की जमानत होते हैं। ईरान अमेरिका जंग के बादल फिर मंडलाने लगे। अमेरिकी फौज के ईरान पर फजाई हमले, चाबहार और बंदर अब्बास समेत मुख्तलिफ शहरों में धमाके, फायर फाइटर समेत 4 अफराद जाँ बहक, मुतअद्दिद जख्मी हो गए। ईरान पर ताज़ा हमलों में फ़ज़ाई दिफाई निज़ाम, मिज़ाइल और ड्रोन ज़खायर समेत 90 फौजी अहदाफ को निशाना बनाया। अमरीकी फौज का दावा, कहा बमबारी ईरान की आबना हुर्मज़ में जहाज़ों की आज़ादाना आमदोरफ्त के लिए ख़तरा बनने की सलाहियत को महदूद करने के लिए की जा रही है। अमरीकी हमलों के बाद ईरान का जवाबी वार। पासदाराने इनकलाब किए कुवैत में अरिफ जान और अली सालिम, बहरीन में अल जफीर और शेख ईसा की अमरीकी अड्डों पर हमले। पासदाराने इनकलाब ने खबरदार किया कि अगर अमरीका ने दोबारा हमले किए तो रद्द-ए-अमल खित्ते में मौजूद दीगर अमरीकी अड्डों तक भी फैल जाएगा। पासदाराने इनकलाब ने आबने हुर्मज़ बंद करने की धमकी भी दे दी। ईरान मुआहिदा करना चाहता है, लेकिन मालूम नहीं कि वो मुआहिदे के काबिल भी है या नहीं, और ना ही यकीन है कि वो इस पर अमल करेगा। ईरान के हर हमले का जवाब 20 गुना ज्यादा ताकत से देंगे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की फिर धमकी। एयरफोर्स वन में सहाफ़ियों से गुफ्तगू करते हुए कहा कि अमरीका ईरान के खिलाफ पहले से कामयाबी हासिल कर चुका है, ईरान के पास बहुत कम वक्त रह गया। अमरीका ने अभी तक ये सबक नहीं सीखा कि धौंस और वादे खिलाफी की कीमत अदा करना पड़ती है। अमरीका कशीदगी बढ़ाने से गुरेज करे, क्योंकि उससे सूरत हाल मजीद पेचीदा होगी। बेसूद इक़दामात अमरीका को मजीद मुश्किलात में धकेल देंगे। ईरानी स्पीकर मोहम्मद बाक़र कालीबाफ की वार्निंग, कहा अगर ईरान पर हमला किया गया तो भरपूर जवाब दिया जाएगा। अमरीका की धमकियाँ और मुआहिदों की खिलाफ वर्जियाँ बगैर कीमत चुकाए मुमकिन नहीं रहेंगी। आपने हुर्मज़ बंद करने की कोशिश की तो ईरान को जवाबी कार्रवाई का सामना करना पड़ेगा। अमरीकी नायब सदर जेडी वेंस की धमकी। वाशिंगटन में न्यूज़ ब्रीफिंग में कहा कि आपने हुर्मज़ में जहाज़ों पर फायरिंग बंद ना की गई तो अमरीकी हमले जारी रहेंगे। ईरान मुआहिदे की पासदारी करे या फिर वही कुछ भुगते जो गुज़श्ता रात हुआ। पाकिस्तान का खित्ते में बढ़ती हुई कशीदगी पर इजहार तशवीश। फरीक़ैन से तहम्मुल का मुजाहरा करने और कशीदगी बढ़ाने वाले इक़दामात से गुरेज की अपील। इस्लामाबाद मुफाहमती याददाश्त पर अमल दरामद की ज़रूरत पर जोर। तर्जुमान दफ्तर ख़ारजा ने कहा कि अमन के लिए मुज़ाकरात, सिफारतकारी और मुसलसल राबते ही वाहिद मुअस्सर रास्ता है। इस्लामाबाद मुफाहमती याददाश्त ही खित्ते में अमन, बाहमी एहतराम, मुश्तरका खुशहाली की बुनियाद है। वफाकी वज़ीर दाखिला मोहसिन नकवी की अक़वाम मुत्तहिदा के सेक्रेटरी जनरल अंतोनियो गुतरेस से मुलाकात। इलाक़ाई सूरत हाल, आलमी उमूर और क़यामी अमन के लिए पाकिस्तान के किरदार पर तबादला ख्याल। अंतोनियो गुतरेस ने अमन मिशंस में पाकिस्तान की खिदमात और आलमी अमन के लिए काविशों को सराहा। मोहसिन नकवी का अमन मिशंस के लिए मौसर मैंडेट और ज़रूरी वसाइल की फराहमी पर जोर।
پاکستان اور کروشیا کے درمیان بہترین تعلقات ہیں، چیلنجز سے نمٹنے کے لیے مل کر کام کرنے کی ضرورت ہے۔ کروشیا کی وزیر خارجہ کی اسلام آباد میں پاکستانی ہم منصب سے ملاقات میں گفتگو۔ اسحاق ڈار نے کروشیا کی وزیر خارجہ کو پاک بھارت کشیدگی سے آگاہ کیا، بولے یورپی یونین پاکستان کا مضبوط تجارتی شراکت دار ہے۔ وزیر اعظم میری ٹائم ٹاسک فورس کی کوششیں رنگ لے آئیں، میری ٹائم سیکٹر میں پاکستان کی درجہ بندی میں 30% بہتری، چیئرمین ٹاسک فورس سیکریٹری وزارت بحری امور ممبر FBR کی پریس کانفرنس۔ افتخار احمد راؤ کے مطابق میری ٹائم کے بہت سے مسائل ترجیحی بنیادوں پر حل کیے، کسٹم حکام نے مزید اہلکار فراہم کر کے میری ٹائم ورکنگ کو تیز کیا ہے۔ ایران کے شہید سپریم لیڈر آیت اللہ سید علی خامنائی کی تدفین آج روضہ امام رضا میں کی جائے گی۔ شہید علی خامنائی کا جسد خاکی مشہد پہنچا دیا گیا، لاکھوں سوگواروں کی موجودگی میں تدفین کا عمل جاری، ایران کی اعلیٰ قیادت بھی موجود۔ نجی کمپنی کے لاپتہ کارگو طیارے کا ملبہ مل گیا، بلوچستان میں اورمارا کے قریب کارگو طیارے کی عملے کی تلاش کے لیے پاک بحری اور پاکستان میری ٹائم سیکیورٹی ایجنسی کا مشترکہ سرچ اینڈ ریسکیو آپریشن جاری۔ حادثے کا شکار کارگو طیارے میں موجود کاکپٹ عملے کے 5 کریو ارکان کا تاحال کوئی سراغ نہیں مل سکا۔ ذرائع کے مطابق سرچ اینڈ ریسکیو آپریشن میں پاک بحریہ کے جنگی بحری جہازوں کے علاوہ سی کنگ ہیلی کاپٹر، ڈیفینڈر طیارے اور نیول ATR طیارہ بھی شریک۔ ایران امریکہ جھڑپیں، عالمی منڈی میں تیل کی قیمتوں میں اضافہ، قیمتیں مفاہمتی یادداشت پر دستخط سے پہلے کی سطح پر پہنچ گئیں، برینٹ کروڈ آئل $79 فی بیرل کا ہو گیا، امریکی خام تیل WTI کی قیمت $74 فی بیرل ہو گئی۔ امریکہ ایران کشیدہ صورتحال کے پاکستان اسٹاک ایکسچینج پر منفی اثرات، پاکستان اسٹاک ایکسچینج میں شدید مندی، کاروبار کے دوران 100 انڈیکس میں 2000 پوائنٹ سے زائد کی کمی، 100 انڈیکس 1,79,000 کی سطح پر آ گیا۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز اور وفاقی وزیر موسمیاتی تبدیلی ڈاکٹر مصدق ملک کے درمیان اہم ملاقات، مونسون، سیلاب اور موسمیاتی چیلنجز سے نمٹنے کے اقدامات کا جائزہ، پنجاب کلائمیٹ اینڈ ڈیزاسٹر ریزیلینس پلان 2026 پیش کر دیا، وفاق اور پنجاب کے درمیان ارلی وارننگ سسٹم اور بہتر رابطہ کاری پر اتفاق۔ ملک کے مختلف علاقوں میں موسم آج بھی گرم، لاہور کا موسم خوشگوار، ہواؤں کی رفتار 13 کلومیٹر فی گھنٹہ ریکارڈ کی گئی، ایئر کوالٹی انڈیکس 162 ہو گیا۔ محکمہ موسمیات کی شہر کے مختلف علاقوں میں بارش کی پیش گوئی۔